ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मैं संध्या तिवारी। अब सुनो आज के प्रमुख समाचार। बिलासपुर अउ रायपुर ले अंबिकापुर बर हवाई सेवा अब हफ्ता म 6 दिन बर शुरू कर दे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अवइया शिक्षा सत्र म जम्मो विद्यार्थी मन ला समय सीमा म निशुल्क पाठ्य पुस्तक मन के वितरण करे के दिन निर्देश। अउ राजधानी रायपुर म राखे गे 24वां राष्ट्रीय वनवासी खेलकूद प्रतियोगिता के आज समापन होगे। अब समाचार विस्तार ले। यात्री मन के सुविधा ला ध्यान म राखत बिलासपुर अउ रायपुर ले अंबिकापुर बर हवाई सेवा अब हफ्ता म 6 दिन, सोमवार ले सनिच्चर तक शुरू कर दे गे हे। ये सेवा पहिली हफ्ता म 3 दिन, गुरुवार, शुक्रवार अउ शनिवार के संचालित करे जावत रिहिस। एयरलाइंस के नवा समय सारणी के मुताबिक अब रायपुर ले अंबिकापुर के उड़ान बिहनिया 9 बजे ले शुरू होही अउ 10:15 बजे अंबिकापुर पहुंचही। 10 बज के 40 मिनट म विमान बिलासपुर बर रवाना होही। हवाई सुविधा जनसंघर्ष समिति ह अंबिकापुर के उड़ान बर यात्री मन ले सीट बुक कराए के आग्रह करे हे, जेखर ले ये सेवा लगातार जारी रही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अवइया शिक्षा सत्र म जम्मो विद्यार्थी मन ला समय सीमा म निशुल्क पाठ्य पुस्तक मन के वितरण सुनिश्चित करे के निर्देश शिक्षा विभाग के अधिकारी मन ला दीन हे। ओमन कहिन हे कि एखर बर वितरण काम के निगरानी ऑनलाइन ट्रैकिंग ऐप के माध्यम ले करे जा सकत हे। श्री साय ह मंत्रालय म राखे गे छत्तीसगढ़ पाठ्य पुस्तक निगम के बइठका म अधिकारी मन ले कहिन हे कि पाठ्य पुस्तक के मुद्रण बर कवर पेपर अउ इनर पेपर के खरीदी अउ आने-आने निविदा जेम पोर्टल के माध्यम ले करे जाए। भारत निर्वाचन आयोग ह देश के प्रवासी लोगन मन बर रिमोट वोटिंग व्यवस्था शुरू करे के प्रस्ताव करे हे। एखर बर बहु निर्वाचन क्षेत्र म रिमोट इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन के उपयोग करे जाही। ये मशीन डहार ले एक मतदान केंद्र ले 72 निर्वाचन क्षेत्र बर मतदान करे जा सकथे। कहूं ये लागू होथे त अपन मूल निवास स्थान ले काम के सिलसिला म देश के आने-आने क्षेत्र म गे लोगन मन अपन निर्वाचन क्षेत्र बर मतदान कर सकही। राज्य सरकार ह राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन के अंतर्गत सात विशेषज्ञ डॉक्टर अउ 35 चिकित्सा अधिकारी मन के संविदा नियुक्ति के आदेश जारी करे हे। एमा रायपुर, दुरुग अउ बस्तर संभाग के सरकारी अस्पताल म छह-छह, बिलासपुर संभाग म 12 अउ सरगुजा संभाग म पांच चिकित्सा अधिकारी मन के नियुक्ति करे गे हे। ये डॉक्टर मन ला संबंधित जिला के ग्रामीण अउ शहरी प्राथमिक स्वास्थ्य केंद्र, सामुदायिक स्वास्थ्य केंद्र अउ जिला अस्पताल मन म पदस्थ करे गे हे। राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेशवासी मन ला नववर्ष के शुभकामना देवत सुख समृद्धि के कामना करे हे। राज्यपाल ह कहिन हे कि नवा बछर एक नवा संभावना, नवा दृष्टिकोण अउ नवा उत्साह के संग आवत हे। हमन सबो झन ला मिलके एक सशक्त अउ समृद्ध प्रदेश के निर्माण के दिशा म कदम बढ़ाके देश के प्रगति म योगदान देना हे। उहें, उप मुख्यमंत्री अरुण साव ह बछर 2024 ला राज्य सरकार बर उपलब्धिपूर्ण बतइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। राजधानी रायपुर म राखे गे 24वां राष्ट्रीय वनवासी खेलकूद प्रतियोगिता के आज समापन होगे हे। आखिरी दिन खेले गे फुटबॉल के फाइनल मुकाबला म संथाल परगना ह केरल ला टाई ब्रेकर म 1 के मुकाबला 4 गोल ले हरा के खिताब म कब्जा करिन। उहें, केरल के टीम उप विजेता बनिस अउ झारखंड के टीम ला तीसरा स्थान मिलिस। तीरंदाजी प्रतियोगिता म राजस्थान ह पहला अउ उत्तर प्रदेश ह दूसरइया इनाम पाए हे। राष्ट्रीय वनवासी क्रीड़ा प्रतियोगिता म देश के 29 राज्य मन के संग नेपाल के करीबन 600 जनजातीय नोनी बाबू मन ह हिस्सा लीन। समापन समारोह म वनवासी कल्याण आश्रम के राष्ट्रीय अध्यक्ष सत्येंद्र सिंह माई पहुना के रूप म शामिल होइन अउ विजेता टीम ला पुरस्कृत करिन। उहें, वन मंत्री अउ स्वागत समिति के अध्यक्ष केदार कश्यप अउ खेल मंत्री टंकराम वर्मा ह खिलाड़ी मन के उत्साहवर्धन करिन। वनवासी कल्याण आश्रम के राष्ट्रीय खेल प्रमुख फुल शेरिंग लेप्चा ह आकाशवाणी समाचार ल बताइन हे कि वनवासी क्रीड़ा प्रतियोगिता रायपुर म 28 ले 31 दिसंबर तक राखे गे रिहिस। राज्य स्तरीय छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल मन के आयोजन 8 ले 10 जनवरी तक रायपुर म करे जाही। ये खेल के प्रतिस्पर्धा रायपुर के बलबीर सिंह जुनेजा इंडोर स्टेडियम, आउटडोर स्टेडियम अउ सप्रे शाला मैदान म होही। एमा प्रदेश भर ले करीबन 2000 प्रतिभागी मन शामिल होही। उहें, राजधानी रायपुर के साइंस कॉलेज मैदान म 12 ले 14 जनवरी तक युवा महोत्सव के आयोजन करे जाही। ये महोत्सव म प्रदेश के करीबन 2500 कलाकार अउ प्रतिभागी मन ह भाग लिही। शीघ्रलेखन अउ मुद्रलेखन कंप्यूटर कौशल परीक्षा परिषद ह स्थगित परीक्षा के पुनः संचालन के घोषणा कर दे हे। ये परीक्षा 5 जनवरी के आयोजित करे जाही। परीक्षार्थी मन ला अंग्रेजी मुद्र लेखन गति 8000 के रिप्रेशन प्रति घंटा के मान ले परीक्षा देना होही। ये परीक्षा बर रायपुर, नवा रायपुर, दुर्ग, भिलाई अउ बिलासपुर म केंद्र बनाए गे हे। परीक्षा बर प्रवेश पत्र जारी कर दे गे हे, जेला परीक्षार्थी परिषद के आधिकारिक वेबसाइट ले डाउनलोड कर सकत हे। शेयरिंग ट्रेडिंग के नाव म रायगढ़ के तमनार म 1 करोड़ 12 लाख रुपया के ठगी के मामला आगू आए हे। बिलासपुर रेंज के पुलिस महानिरीक्षक संजीव शुक्ला के निर्देश म रायगढ़ के पुलिस अधीक्षक दिव्यांग पटेल ह ऑनलाइन फ्रॉड सेल के गठन के निर्देश दे रिहीन। टीम ह कार्रवाई करत पश्चिम बंगाल ले तीन आरोपी ल गिरफ्तार करे हे। उंखर तीर ले भारतीय स्टेट बैंक के 35 खाता, तीन एटीएम, एक क्रेडिट कार्ड, सात मोबाइल, एक लैपटॉप अउ 78 लाख रुपया के चेक के छाया प्रति बरामद करे गे हे। रायपुर जिला के धरसीवां इलाका म पाछू रतिहा होए सड़क दुर्घटना म एकेच परिवार के दू झिन लइका के मउत होगे। उहें, 13 झिन मनखे घायल होगे हे। मिले खबर के मुताबिक, धमतरी रहवइया एके परिवार के मनखे मन अमरकंटक ले वापिस लौटत रिहिस। इही दौरान उंखर गाड़ी खराब होगे अउ जम्मो झन हाईवे के तीर बइठे रिहिन, तभेच सिलतरा ओवरब्रिज के तीर तेज रफ्तार ट्रक ह ए लोगन मन ल अपन चपेट म ले लिस। ये हादसा म दू झिन लइका के मउकच म मउत होगे। घटना के सूचना मिलतेच सिलतरा पुलिस ह मउका म पहुंचिस अउ ट्रक ल जब्त करके ड्राइवर ल गिरफ्तार कर लिस। उहें, घायल मन ल अस्पताल म भर्ती कराए गे हे। बालोद जिला के गुरूर थाना क्षेत्र म स्कूली लइका मन ल लेके जावत एक ठिन वैन आज अंते-तंते होके पलट गे। ये हादसा म एक लइका के मउत होगे अउ चार झिन आने लइका घायल होगे। एमा ले एक के हालत गंभीर बने हवय। मिले खबर के मुताबिक, निपानी गांव के आत्मानंद स्कूल के 12 लइका मन ह वैन म बइठ के स्कूल जावत रिहिस। इही दौरान सोहपुर गांव के तीर वैन ह पलट गे। एती जांजगीर चांपा जिला के गोविंदा गांव म दू ठिन फटफटी के बीच होए टक्कर म एक झिन माईलोगिन के मउत होगे, उहें एक झिन लइका समेत चार झिन लोगन घायल होगे। उहें सक्ती जिला के बाराद्वारा थाना क्षेत्र म कार अउ फटफटी के बीच होए टक्कर होए ले बाइक सवार एक झिन युवक के मउत होगे। अउ अब थोरकिन समाचार सार म। रायपुर के चंगोराभाटा इलाका म पाछू रतिहा आपसी विवाद के चलत बजरंग दल के नेता समेत दू झिन युवक मन के हत्या कर दे गे हे। पुलिस ह ये मामला म दू झिन नाबालिग समेत छह लोगन मन ल गिरफ्तार करे हे। अउ कोंडागांव जिला के फरसगांव पुलिस ह गांजा तस्करी के मामला म दू झिन आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। उंखर तीर ले 15 किलो ले जादा के गांजा बरामद करे गे हे, जेखर कीमत करीबन 1.5 लाख रुपया बताए गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। बिलासपुर अउ रायपुर ले अंबिकापुर बर हवाई सेवा अब हफ्ता म 6 दिन बर शुरू कर दे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अवइया शिक्षा सत्र म जम्मो विद्यार्थी मन ल समय सीमा म निःशुल्क पाठ्य पुस्तक मन के वितरण करे के दिन निर्देश। अउ राजधानी रायपुर म राखे गे 24वां राष्ट्रीय वनवासी खेलकूद प्रतियोगिता के आज समापन होगे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहीं सिरावत हे।